रिकॉर्डिंग बाय मगहिया म्यूजिक मानपुर ब्लॉक गया। चुम्मा एगो दे मिटा गोरकी तीन देव सोना माके म्यूजिक बाय पीएम बिहारी। जिला है गगाया के छाउड़ी घाना माची रैली के बाजार घाना माची रैली के बाजार जिला है गगाया के छाउड़ी घाना माची रैली के बाजार चुम्मा एगो दे मिटा गोरकी कीन देव सोना माके हार चुम्मा एगो दे मिटा गोरकी कीन देव सोना माके हार चुम्मा एगो दे मिटा गोरकी कीन देव सोना माके हार प्रेजेंटेड बाय मगहिया म्यूजिक। टटुआ से लाई देव पाउडर क्रीम गे सरबहाद से लाई देव होठा वाला लाली गे सरबहाद से लाई देव होठा वाला लाली गे टटुआ से लाई देव पाउडर क्रीम गे सरबहाद से लाई देव होठा वाला लाली गे तोरा हम गुलाई भोगे छौरी खीर सराई के बाजार तोरा हम गुलाई भोगे छौरी आई माँ के बाजार चुम्मा एगो दे मिटा गोरकी कीन देव सोना माँ के हार चुम्मा एगो दे मिटा गोरकी कीन देव सोना माँ के हार मिटा गोरकी